बर्तमान बड़ खबर पानीपाग को नहीं बड़ सूचना नुआ अपडेट पुणी मारी आसुची बात्या बात्या गैब्रियल प्रबल वर्षा सह बहिब पवन हाई अलर्ट सतर्क सूचना जारी कला पानीपाग विभाग आउ सेपटे फेब्रुआरी आरंभ डराइलाणी खरा राजधानी में 4 दिन होला 35 डिग्री ऊपर पारद आग को आहरी ताती बढ़िबार संभावना। हेलो फ्रेंड्स मु शक्ति आप देखुंत नरसिम्हा क्रिएशन स्पेशल तेज यह कौन रही डिटेल्स इनफॉरमेशन आज वीडियो रे जानिबा ता पूर्व वीडियो को लाइक करंतु जदि पाउछंती आपनकर संग साथी मानको वीडियो को शेयर करनियतु जदि फ्रेंड्स आपण माने हमर ए चैनल ले नुआ ही वीडियो देखुंती पूर्व सब्सक्राइब करना तेज निहाती चैनल को सब्सक्राइब कर सहित पाखरे आसुवा बेल आइकन को बजाय रखता तेज फेब्रुआरी मासर खरा जनजीवन को अस्तव्यस्त कर पकाउछे रातिर हल्का शीत अनुभूत होउथबा बेले सकाळु टाण खरा पड़ी दिन में गरम असह्य हो पड़ुछे किछि दिन होला खरा भलिया गरम लोकन को डराइलाणी तेबे फेब्रुआरी एभली गरम होउता संकेत देउछि आगो को आहरी ताती बढ़िबो और तातुरु निस्तार मिलिबो नाही। माघ मास सरू सरू अल्प किछि स्थान को छाड़ी देले डह खरा अस्तव्यस्त कर पकाइलाणी राजधानी गत 4 दिन तापमात्रा 35 डिग्री डेइछि एमिति कि एप्रिल मे भली एबे सकाळ 8 टाण खरा होई जाउछि याकु नै पानीपाग विशेषज्ञ मार्च रे पारद 42 रु 43 डिग्री छुइबो बोली अनुमान करिसंती तेनु एथरो तातिरु ओडिशावासी को निस्तार मिलिबो नाही बोली एबेठु जळ जळ दिसिलाणी गत 4 मास होला वर्षा नाही फल माटीर आर्द्रता कम थिबारु तथा माटी सुखिला जोगो तापमात्रा खूब अधिक रहिछे सेहिपरि वायुमंडल रे आर्द्रता कम जोगो ताती बढ़ुछे अन्यपटे चलित वर्ष लालिना निष्क्रिय होई एल निनो सक्रिय होइथारु देशर पाग एथर उष्म रहिबो वर्षा कम गरम अधिक रही एमडी सूचना देइछंती। अन्यपटे न्यूजीलैंड रे प्रबल वर्षा पवन जारी देश में जरूरीकालीन परिस्थिति घोषणा न्यूजीलैंड को बात्या गैब्रियल भय आगु को बढ़िबा सह सामुद्रिक झड़ प्रकोप देखाउछि न्यूजीलैंड रो उत्तर द्वीप आड़ को बढ़ुछि बात्या गैब्रियल ऑलैंड और आखपाख अंचल रे हिट करिपारे सामुद्रिक बात्या यार प्रकोप को दृष्टि रखी न्यूजीलैंड रे जातीय जरूरीकालीन परिस्थिति जारी होइछे एबे ऑकलैंड रो पूर्व 100 किलोमीटर दूर रही सामुद्रिक झड़ यह पूर्व दक्षिण पूर्व दिगरे गति करिबो तेबे बात्या प्रभाव रे आरंभ हो जाइछि प्रबल वर्षा पवन हाई अलर्ट जारी सतर्क सूचना।